सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अंतरिम बजट के सरकार कहलक अच्छा, त विपक्षी सभे लगौलन अलगे-अलगे आरोप। हैदराबाद झारखंड महागठबंधन के 43 विधायक बंगलोर जा रहलन हल, बाकि मौसम के खराबी के चलते रांचीये में उ सभे के रुके पड़ल। अंतरिम बजट में 300 यूनिट बिजली फ्री देवे के वादा हे, बशर्ते कि सोलर प्लेट घर में लगावल जाय। ज्ञान वापी के व्यास तहखाना में होयल पूजा-पाठ। देश देशांतर मगहिया दलान अपन 145वां ऑनलाइन कार्यक्रम में राष्ट्रीय कवि सम्मेलन के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी आउ संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। कांग्रेस के भारत जोड़ो न्याय यात्रा पश्चिम बंगाल पहुंचल। उत्तर प्रदेश में 5 तारीख के पेश कैल जायत बजट। बिहार के इंटर परीक्षा में देरी से पहुंचे वाला छात्र छात्रा गेट बंद होवे पर गेट फांद के सेंटर गेलन, जेकर वीडियो हो रहा है वायरल। 9 जिला में 51 परीक्षार्थी के निष्कासित कैल गेल। बलिया में सामूहिक विवाह में होयल है फर्जीवाड़ा। बिना दुल्हा के दुल्हिन सभे अपने गला में माला डाल रहलन हे। झारखंड के पूर्व मुख्यमंत्री हेमंत सोरेन के एक दिन लेल हेटवार जेल में भेजल गेल। पाकिस्तान में चुनाव से पहले होयल धमाका, जेकरा में 10 आदमी के हो गेल मौत। अमेरिका जतौलक है चिंता। श्रीलंका में टैक्स बढ़ावे के लेके हो रहल है पूरे देश में हंगामा। बोध गया में श्रद्धालु सभे कैलन बुद्ध अस्थि के दर्शन। गया जी में ऑटो से वसूली के चक्कर में रोजे हर रोड में लग रहा है जाम। छकरबंधा के मायापुर जंगल में 10.71 एकड़ में लगल अफीम के फसल पुलिस कैलक नष्ट। गुरारू के कनौसी मध्य विद्यालय से 10 बोरा चाउर हो गेल चोरी। अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथे दोसर का टेस्ट मैच आज से विशाखापट्टनम में। पहल का मैच में इंग्लैंड भारत के पटकनी दे चुकल है। अंडर 19 विश्व कप में आज भारत के मुकाबला नेपाल से होयत। प्रो लीग हॉकी लेल हरमनप्रीत के देल गेल है कप्तानी। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।